जा। संगवारी हो, ये वीडियो ला शुरू करे से पहिली आप जम्मो झन ला धन्यवाद हे कि आप मन हमन ला अतना ज्यादा मया दुलार देथव अउ आशीर्वाद देथव, है ना? जी। काबर कि सोचत रहेन हमन धन्यवाद वाला वीडियो बनाबो कहिके, लेकिन व्यस्तता के कारण, मेहमान, काबर कि कंटिन्यू जब से शादी होइस तब से बधाई दे बर कोई ना कोई, कोई ना कोई आतेच रहिस हावे। हाँ। अउ आप मन तो जानतो है ना, थोड़ा व्यस्तता थोड़ा बढ़ गे रहिस हावे, व्लॉग के माध्यम ले आप मन देखे हो। तो हमन बहुत दिन के सोचत रहेन कि हमन ह धन्यवाद वाला वीडियो बनाबो कहिके, लेकिन बना ही नहीं पात रहे हवन। अउ तो सबले ज्यादा मैं धन्यवाद कहूँ। काबर? काबर कि इतना जल्दी हमर चैनल ला ग्रो करना बहुत हाँ, हाँ। जेन अभी 23,000 सब्सक्राइबर हो गए हैं। 23,000 हो तो मैडम के कारण तो आप मन देखे ही देखे हो मोर चैनल ला, लेकिन ये अब सिंगल नो हे, मैडम भी ऑपरेट करथे भूपेंद्र मालती व्लॉग यूट्यूब चैनल ला। पर्सनल तो आईडी हे मैडम के, मालती निषाद सीजी, लेकिन भूपेंद्र मालती व्लॉग जो हम दोनों जन के ज्वाइंट वीडियो आथे, जेला आप मन देखथो, तो बहुत बहुत धन्यवाद कि आप मन तक अच्छा प्रेम दे हो। आप सब ला बहुत ज्यादा और जतका भी फॉलोअर अउ हे मैडम के लाख 1.5 लाख, तो वो मन भी मोला सब्सक्राइब करो, ताकि ये वीडियो केवल मोर बस नो हे, मैडम के भी वीडियो जाही, और एकर पूरा हकदार हे। अउ संगवारी हो, आप सबके कमेंट शुरू शुरू में तो जब मैं ससुराल में काम वाला वीडियो जब ये अपलोड करत रहिस हे, त आप मन बहुत ज्यादा कमेंट करत रहे हो कि दीदी आप लोक गायिका हरव, इतना ज्यादा काम मत कराओ, ऐसे करके एला रिक्वेस्ट करत रहे हो। तो सबले पहले मैं तो धन्यवाद देता हूँ आप सब ला कि आप मन मोर प्रति इतना मया दुलार रखथो, लेकिन उतना ज्यादा काम नहीं है संगवारी हो, वैसने लगथे आप मन ला। घर गृहस्थी के नॉर्मल बर्तन मांजना, घर लीपना, पानी भरना, ये तो हर कोई करथे ना, ओला करे बिना कोनो कैसे जी सकथे, है नहीं? एक घर कैसे चल सकथे? अगर मैं लोक गायिका हूँ, ऐसे कि कहींच नहीं करूँ तो घर परिया पड़ जाही, है नहीं? त तुमन कहू बाद में कैसे, हाँ। तोर घर ला कैसे लगथे, दलिद्री बरोबर। रांधना गढ़ना तो जरूरी छे, जब तक रांधबो गढ़बो नहीं तब तक खाबो काला? अउ रही बात आप सबके कमेंट के, त मोला पता है कि आप मन मोला बहुत ज्यादा मया करथो, तेकर सेती उसने कथो, लेकिन लोक गायिका अपन जगह है संगवारी हो, है ना? लोक गायिका में अपन वो क्षेत्र में हूँ, जब मैं, हाँ, वो क्षेत्र में जात हूँ, लेकिन घर में तो एक बहू ही हूँ, है ना? एक बहू, एक बेटी वाला रोल प्ले करहूँ, अलग अलग। आप मन जानथो ना संगवारी हो, नारी शक्ति का है? सर्वोपरि अनेक रूप महान है गा? महान है, नारी शक्ति महान। नारी शक्ति महान है संगवारी हो, जी हाँ, जी हाँ, है नी? हाँ। ओकर अनेक हाथ रथे, घर ला भी संभालना रहिथे, अउ जे मन ह बन ला घलो संभालना रहिथे, अउ जेन मन खेत खार जाथे, ओमन खेत खार ला घलो संभालथे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। संगवारी हो, आज के हमर ये वीडियो ह कोई व्लॉग वीडियो नो हरे। आज के हमर वीडियो आप मन तो एहे ला देख के जान रहे हो थंबनेल ला कि का वीडियो हरे तेला। बहुत दिन के आप मन इंतजार करत रहे हो, बहुत झन मन कमेंट करत रहे हो, है ना, कि मतलब सवाल वाला वीडियो आत रहिस हे, तो हमन सोचेन कि क्यों ना आप सबके सवाल ला दूर किया जाए इसे के। ता आज के ये वीडियो हरे Q&A video, यानी क्वेश्चन आंसर, आप सबके सवाल अउ हमर मन के रही जवाब। जी। ता संगवारी हो, पहला क्वेश्चन आप सबके ये रथे कि दीदी ते कोन गांव रहिथस, कोन गांव ससुराल गे हस? ता वैसे तो मोर मइके कोन गांव हरे? ठकुराइन टोला। ठकुराइन टोला, पाटन, जिला दुर्ग, है। अउ मैं कोन गांव ससुराल आहे? आप जानो। कोन गांव? संगवारी हो, मैं हा ससुराल आए हूँ ग्राम धीरी, जो कि ग्राम पंचायत है का? ग्राम पंचायत धीरी, जो कि सोमनी के पास है अउ जिला हरे राजनांदगांव। आप मन पूछू धीरी कदे कर होथे इसे, तब बिरेझर ला ज्यादा जानथे ना लोगन मन हा, है नहीं? धीरी भी जानथे जी। धीरी ज्यादा नहीं जाने। जानथे का? नहीं जाने, नहीं जाने, नहीं जाने। हमर गांव प्रचलित है जी। ओ, नहीं जाने। त संगवारी हो, धीरी है सोमनी करा। आप मन हा चंगोरी अउ थनौद। थनौद, हाँ, थनौद के पासेच में है, जस्ट अंजोरा, अंजोरा के पास में धीरी। तो वहाँ मोर ससुराल है बने संगवारी हो। अउ पहला क्वेश्चन ये रहिसे, अउ दूसरा क्वेश्चन, अब बता दूसरा क्वेश्चन। दूसरा क्वेश्चन कि तुमन के भाई कतना भाई बहिनी हो? के भाई बहिनी है हमन? देख, सबले पहली राजिम दीदी, के झन हे ता? बता तो ना। अच्छा, सबले पहले राजेंद्र दीदी। संगवारी हो। ओखर बाद कल्याणी दीदी। दो। ओखर बाद राजकुमारी दीदी। तीन। फिर खेमलता। चार। तेखर बाद में। पाँच। तेखर बाद एक भाई अउ। छः। तेखर बाद एक बहन अउ। सात। तब पांच बहन और भाई, दो झन। दो भाई, पांच बहन और दो भाई, यानी कुल मिला के आप मन पूछू कि मोर ननद डेढ़ सास, त मोर ननद डेढ़ सास पूरा पांच झन हे संगवारी हो, है ना? अउ ए रहिस दूसरा सवाल, अब तीसरा सवाल बताओ। तीसरा सवाल पूछथे कि के झन हो तुमन हा? घर में कतना पूरा सदस्य? के झन सदस्य हो? त वहू ल बताओ। त हमर जतका भी दीदी अउ बहिनी हे, पांचों झन के बर बिहाव हो गे। बिहाव हो गे हे। सब लोग बाग वाला हे, सब अपन जीवन में अस्त व्यस्त हे व्यस्त हो गे हे। मस्त हे। मस्त। अपन जीवन जियत हे। अउ हमन घर में रहिथन, मोर माँ, मोर बाबू, मोर छोटे भाई, अउ दादी मन, हमन अतना झन रहेन, अब दादी मन घलो इंचे रहिथे, मोर दादी हे, दादी करके अउ छः। चार। आई, चार या चार। अउ मोर चाचा के बेटी मन घलो इंचे रहिथे दो झन, मन अभी पढ़ाई करत हे, तो अभी दो झन उमन ला धर ले। चार, चार के बाद पाँच, छः, अउ हम दोनों सात, आठ। आठ। तब आठ सदस्य हमन पूरा, मतलब वहां भी हमन आठ सदस्य रहे हन अउ यहाँ भी आठ सदस्य। जी। आप मन पूछू के झन हो तुमन हा कहिके, त यहाँ भी हमन हा आठ सदस्य हाबन संगवारी हो। माछी अब्बड़ झूमत हे। है नहीं? अउ का सवाल? सवाल हे? हाँ, आप मन किथो, मैं का काम करथों? हाँ, का काम करथे? अब का काम करथो, बता। तो महू, हाँ, मैं थोड़ा बेरोजगार टाइप से इंसान। मैं अभी काम अभी तो नहीं करत फिलहाल। वैसे मोर काम काम ये करथे संगवारी हो कि मोर सहयोग करथे, काबर कि एक नारी तब तक अधूरा हे जब तक ओकर पति सहयोग नहीं करही गा, है नहीं? त आप मन मोला एती ओती देखथो, है ना, वहां मोर पापा सहयोग करत रहिसे, जहां भी जात रहे हो तो पापा लेगत रहिसे, अउ अब पूरा एकर भरोसा आए हो, त ए ह मोर सहयोग करथे। अभी आप मन जहां भी रिकॉर्डिंग वगैरह या फिर एती ओती जावत देखथो, है ना, तो रोज रोज एती ओती जाना आना लगे रथे, तो अभी ओकर कारण अभी एक मुश्त एक जगह काम नहीं पकड़े हे संगवारी हो। अउ जैसे चल भी देबे ना, तो होथे काय में कि कंटिन्यूटी काम, हाँ, कंटिन्यूटी। काबर कि ककरो जगह ते हेल्पर के रूप में या वर्कर के रूप में जाबे, तब वो रेगुलरली काम करबे, तब वो रख पाही, एक्सेप्ट करही। अउ स्वयं के काम भी करबे, तो ओमे कंटिन्यूटी दे लगथे। अउ शादी के बाद आप मन तो जानथो संगवारी हो कि ना, ये बनाओ, वो बनाओ, आधार कार्ड बनाओ, राशन कार्ड बनवाओ, का कथे या, खाता खोलवाओ, अभी उहीच काम श्रमिक कार्ड बनाओ, ये वो दुनियादारी उहीच काम चलत संगवारी हो। जब भी हमन खाली पीली रथन ना, 3 महीना हो गे, अभी तक हमर मन के आधार कार्ड पूरा कंप्लीट नहीं होए। अउ अभी ना नया नया नियम बन गे हवय, ऑनलाइन सिस्टम। Online system. त आधारेच कार्ड बर ना तीन घाव, चार घाव अभी दौड़त हो गे। मतलब जब हमन खाली रहिथन ना, तो ओती चले जाथन, ऐसे ही। तो अभी मैं हा एक चीज बता देता हूँ आप मन ला। हमन हा मैडम जी के आते ही, मैडम जी ज्यादा दिन घर में नहीं रहिस हे। हाँ। तुरंत हमन हा, हमर सपना रहिस कि एक मानस मंडली हो। तो आप मन के कृपा अउ आशीर्वाद ले हमन मानस मंडली भी तैयार करेन। अउ बड़ सुघर मानस मंडली के नाव घलो हे मालती मानस परिवार, ग्राम धीरी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। तो आपके घर में ऐसे कुछ भी खुशखबरी के खुशखबरी हो, चाहे श्रद्धांजलि भजन हो, चाहे भजन संध्या हो, कार्यक्रम हो, चाहे आप मन जगराता कराना चाहत हो, चाहे लोक 3 घंटा के, है नहीं, लोक कला मंच भी करवाना चाहत हो, त आप मन संपर्क कर सकत हो, है ना? बिल्कुल। अउ अभी हमन ह ऐसे है कि हमन कलाकारी ऊपर ज्यादा हमन मन के फोकस है, काबर कि हमन कलाकार हन तो। अउ आप मन ह जब मोर शादी नहीं होय रहिस ना, तो बहुत झन मन कहे रहे कि दीदी ते कलाकारी ला मत छोड़बे, ऐसे कहिके। त मोरो एक सपना रहिस हे संगवारी हो कि मैं हा, मतलब उतना नाम वैसे तो नहीं है उतना ज्यादा, लेकिन आप मन मोला एकदम चनक झाड़ में चढ़ाए हो कि मोला कहीं भी जाथो त चीन डरथो अउ एकदम आप मन के मया दुलार मिलथे, है ना। तो बस आप सबके मया दुलार इसने मिलत रहे, अउ आप मन हमन ला सेवा के मौका जरूर प्रदान करहू। अउ बस कोशिश अतने है कि हमन कलाकारी ला मत छोड़न। अउ मरत खानी तक नहीं छूटे जी, काबर कि वो हमर ब्लड में आ गे, खून में आ गे, लहू में आ गे, हाँ। अउ अभी तो खैर रामायण चलत हे, अउ जब मानस मन चलही त ये अपन एंकरिंग में संचालन के भी मंच। संचालन करथे संगवारी हो, है ना? तो संचालन के मंच में, हाँ, व्यस्त हो जाही। लेकिन इतना जरूर है जी, अब जब भी व्यक्ति हमन ला देखही तो एक साथ मंच में देखही। मंच में, हाँ, वैसे। काबर कि, हाँ, लोक कला मंच के नहीं कह महू एंकरिंग करहूँ का? नहीं, नहीं। आपके गायकी बहुत अच्छा शोभनीय। ये मोर पर्सनली थिंक है, सोच है कि आप केवल गायकी में ही फोकस रहे आपके माइंड। काबर कि संचालन के क्षेत्र एक अलग विधा हो जाथे, हालांकि कलाकारी वहू है। और सबके अपन अपन वैल्यू रहिथे। तो गायकी, मोला लगथे भाई, गायकी में आप ला 100 टू 100% देना चाहिए। अब आप अगर अदरवाइज अउ कोई लाइन चुनत हो या चूज करहू, तो कहीं ना कहीं ओमे इफेक्ट पड़ही। अउ संगवारी हो, अउ आप मन के कमेंट आथे कि तुहर घर हा, मतलब, शादी होए से पहली काबर अरेंज नहीं करे हो कहिके, काबर अरेंज नहीं करे हो, बताओ। तो संगवारी हो, एक चीज आप मन ला बतात हूँ। सबसे पहले मैं एक चीज बता दूं, मैं अपन जो दिनचर्या है, हमर जौन स्थिति है, हमन एकदम कॉमन फैमिली से आथन, बहुत एकदम भी गरीब नहीं कहो ना, एकदम अमीर नहीं कहो, एकदम मीडियम। मीडियम, मीडियम से भी थोड़ा सा नीचे। नहीं जी। मीडियम ओला बोले जाथे जो कि कुछ ख्वाहिश तुरंत पूरा हो जाथे, ओला मीडियम बोले जाथे। तो हमन थोड़ा सा ओकर से, त हमन घर बनाए बर ही हमन ला इतना ज्यादा जद्दोजहद करे ल पड़िस हे, मुश्किल से हमन घर बना पाहन। काबर कि वो तो एक पंचुअल फाइट करे बर हमन ला अभी भारत सरकार जो अधिनियम के तहत हमला, आवास योजना के तहत हमला कुछ फंडिंग मिलिस वहाँ से। हालांकि वो पैसा बहुत कम है, लेकिन हिम्मत बढ़ाए बर बहुत बड़ी चीज है। तो हमला हिम्मत मिलिस, फिर 1,20,000 में कुछ नहीं होय, लेकिन ओकर से ज्यादा हमन एती ओती ले पारिवारिक अरेंज करके हमन घर ला बना। ओकर बाद घर जैसे तैयार होइच नहीं रहिसे, अउ शादी के नौबत आ गे। अब आप मन कहू तो काबर करे शादी? घर बनेच नहीं हो, बिहाव काबर करे से? अब मैं आप मन ला ये जगह एक बात ओकर हमन अलग वीडियो बनाबो। हाँ, ओकर अलग से वीडियो बनाबो, इंतजार करो। थोड़ा सा इंतजार करो कि काबर इतना जल्दी रहिसे ऐसे वाला। एंड में कमेंट मत करो, नहीं पोस्ट। मैं एकदम सही साथ में बात है ना, घर कंप्लीट नहीं हो रही, मैं एक चीज कहना चाहता हूँ भाई, मोर लाइफ है, ये अपन जीवन कैसे जियत मोला एला पता है, मैं अपन जीवन कैसे जियत हूँ मोला पता है, आप मन कैसे जीवन जियत हो आप मन ला पता है। त एक वीडियो देख के किसी के बारे में अगर जीवन के अगर आप मन कमेंट कर देथो पूरा कि आप ऐसे इंसान हो, तो एक वीडियो से कोई इंसान के चरित्र निर्धारित नहीं हो। भाई, चेहरा चमकाए बर 1 मिनट लगथे, पाउडर लगा ले चमक जाही, लेकिन चरित्र चमकाए बर और चरित्र बनाए बर पूरा जीवन बीत जाथे। तो हमर बाकी दिनचर्या ला आप मन नहीं जानो ना, केवल जतना वीडियोग्राफी करथन ओतके जानथो। जे बुरा कमेंट करथे तेकर लिए हरे, जे अच्छा कमेंट करथे तेकर लिए। हाँ, ये बात के भी खुशी रथे कि लोगन मन हमन ला बहुत ज्यादा मया दुलार देथे। अउ नहीं, नहीं, सुन, प्रेम करथे, अच्छा बात है, ये बात है। खासकर मैं, नहीं, नहीं, मैं मानत हूँ आप मन मया करथो, लेकिन इतना भी निर्दयी नहीं हो भाई, आपके लोक गायिका मैं बहुत संभाल के रखे हूँ। आप मन से ज्यादा चिंता मोला रहिथे कि मैं कोई जगह चूक मत हो जाऊं। भाई, अब एडजस्ट नहीं कहे, समायोजन। थोड़ा संभाले लगथे, बैलेंस बना, बैलेंस बनाए लगथे। वो तो कहीं भी जाते हो। हाँ, देखो, तो आप मन बहुत झन मन कमेंट करत हो ना कि दीदी एकर से अच्छा तो तोला अच्छा घर मिल जातिस, ऐसे कहिके। मोला मालूम है, मोला मालूम है कि अच्छा घर मिल जातिस, नो डाउट, है ना, मतलब अच्छा खासा प्रॉपर्टी वाले मिल जातिस, नो डाउट, लेकिन जो हे वाला सुख है ना, पारिवारिक सुख, वो मायने रखथे संगवारी हो। लोगन मन के सोच कैसे हे मायने रखथे, है ना। बहू बन के भी मैं कलाकारी कर पात हूँ, एक गांव में रही के मैं बाहर निकल पात हूँ, ये मोर लिए बहुत बड़े बात है, है ना। तो मोला पता है कि मैं कैसे जगह आए हूँ, और आप सबके कृपा से, आप सबके मया दुलार से मैं अपन सपना ला पूरा करत हन, कोशिश करत हन, है ना, कि हमन ह मानस मंच खोले हन। मतलब एक सपना रहिस भाई कि अपन खुद के एह रहा इसे के, भले मैं वहां तो जाते रहे हूँ रामायण में, और लोक कला मंच में भी जात रहे हूँ, लेकिन वो भी अपनेच रहिसे। लेकिन अब वहां से बिछड़े के बाद एकाएक एक टीम तैयार करना बहुत बड़े बात होथे। और मैं धन्यवाद तो मैं एला कहूँ कि एक बात और बोल देता हूँ, एक बात, जितना आपके परिवार मन है, 1 लाख कितना? 1.5 लाख। 1.5 लाख परिवार यूट्यूब में बन चुके हैं, सब्सक्राइबर बन चुके हैं। तो मैं आप जम्मो झन ला एक प्रॉमिस जरूर कर सकता हूँ कि मैडम जो कुछ करना चाहिए, जो कुछ, तो हमेशा तत्पर हूँ मैं। ये केवल बोले बस के नहीं, बस भगवान सही सलामत रखे हमन ला अच्छा से। एकदम श्योरली बोलत हूँ, जो कुछ करना चाहे मोर से जतका बन पड़ही, मैं पूरा हमेशा तत्पर हूँ, काबर कि मैं जानता हूँ मैडम का है और मोर पता है, मोले तो बहुत इम्पोर्टेंट है। तो आपसे ज्यादा चिंता मोला रहिथे, मैं यही कहना चाहता हूँ। और मोर से जतना बन पड़ही, मया करथे गा लोगन मन, तेकर सेती। नहीं त का मैं मया नहीं करव? ओमन मया करथे, मैं नहीं करव? वहू मन कर, नहीं, आप भी करथो, लेकिन आप बाद में आओ ना, पहली ओमन आहे। ठीक है, त इतना तो मोला होही जी कि आप ला तकलीफ मत हो। हाँ गा, हाँ।